अथ श्री रुद्रकवचं विनियोगः। ॐ अस्य श्री रुद्रकवच स्तोत्र महामन्त्रस्य दुर्वासा ऋषिः अनुष्टुप् छन्दः। त्र्यम्बकरुद्रो देवता ह्रीं बीजं श्रीं शक्तिः ह्रीं कीलकं मम मानसाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये। अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस् त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपस्य सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम् वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादथ कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्ग दिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये। अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु
पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम् वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवत्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम्
वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः। प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां। शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज। इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं। ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम्। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित्। अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात्। त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय। त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक। पाशं खट्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर। शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये ग्रहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल। त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा। सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे। सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं। रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं। रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा। रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः। नेत्रयोस् त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः। कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः। वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः। श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत्। हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम्। नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः। बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः। सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम्। वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः। प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां। शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज। इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं। ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम्।
विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्ग दिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहू चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहू मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपस्य सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमं वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्ग दिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव
त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहू चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहू मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपस्य सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम् वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्ग दिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये ग्रहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा
शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोः त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम् वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये गृहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोः त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम्
वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः। प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये ग्रहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवत्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस् त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमम् वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम्
विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्ग दिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये ग्रहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहु चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहु मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमं वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादथकालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनम् विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्ग दिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये ग्रहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं
कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति। दुर्वासा उवाच प्रणमम्य शिरसा देवं स्वयंभुं परमेश्वरम् एकं सर्वगतं देवं सर्वदेवमयं विभुं रुद्रवर्मं प्रवक्ष्यामि अङ्गप्राणस्य रक्षये अहोरात्रमयं देवं रक्षार्थं निर्मितं पुरा रुद्रो मे चाग्रतः पातु पातु पार्श्वो हरस्तथा शिरो मे ईश्वरः पातु ललाटं नीललोहितः नेत्रयोस्त्र्यम्बकः पातु मुखं पातु महेश्वरः कर्णयोः पातु मे शम्भुर्नासिकायां सदाशिवः वागीशः पातु मे जिह्वाम् ओष्ठौ पात्वम्बिकापतिः श्रीकण्ठः पातु मे ग्रीवां बाहू चैव पिनाकधृत् हृदयं मे महादेव ईश्वरो व्यातस्तनान्तरम् नाभिं कटिं च वक्षश्च पातु सर्व उमापतिः बाहू मध्यान्तरं चैव सूक्ष्मरूपः सदाशिवः सर्वं रक्षतु मे सर्वो गात्राणि च यथाक्रमं वज्रं च शक्तिदं चैव पाशाङ्कुशधरं तथा गण्डशूलधरान् नित्यं रक्षतु त्रिदेश्वरः प्रस्थानेषु पदे चैव वृक्षमूले नदीतटे सन्ध्यायां राजभवने विरूपाक्षस्तु मातु मां शीतोष्णादत्कालेषु तु हि नद्रुं कण्टके निर्मनुष्यो समे मार्गे पाहि मां वृषभध्वज इत्येतरुद्रकवचं पवित्रं पापनाशनं महादेवप्रसादेन दुर्वासो मुनिकल्पितं ममाख्यातं समासेन न भयं तेन विद्यते प्राप्नोति परमारोग्यं पुण्यमायुष्यवर्धनं विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं कन्यार्थी लभते कन्यां न भयं विन्दते क्वचित् अपुत्रो लभते पुत्रं मोक्षार्थी मोक्षमाप्नुयात् त्राहि त्राहि महादेव त्राहि त्राहि त्रयीमय त्राहि मां पार्वतीनाथ त्राहि मां त्रिपुरान्तक पाशं खट्वाङ्गदिव्यास्त्रं त्रिशूलं रुद्रमेव च नमस्करोमि देवेश त्राहि मां जगदीश्वर शत्रुमध्ये सभामध्ये ग्राममध्ये ग्रहान्तरे गमने गमने चैव त्राहि मां भक्तवत्सल त्वं चित्त्वमादितश्चैव त्वं बुद्धिस्त्वं परायणं कर्मणा मनसा चैव त्वं बुद्धिश्च यथा सदा सर्वज्वरभयं छिन्दे सर्वज्वरभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वग्रहभयं छिन्दे सर्वशत्रून् निवर्त्यापि सर्वव्याधिनिवारणं रुद्रलोकं स गच्छति रुद्रलोकं स गच्छत्योऽन्नम् इति।